हे प्रभु, अरे का होई नया लइका फैका सबके बातें नहीं खन मानत सब। ए छेदिया, छेदिया, अरे एक लोटा पानी लियाओ रे। अरे छेदिया। अरे बाप रे, बाबूजी क्या कइलन का? यह सब तो दशा बा, पसीना छूटता, पियास लागल बा, लइका एगो बा सुनते नहीं। हे प्रभु, अब तू ही समझाओ बुझाओ। कथी कहता रहो? अरे वही बेर से तोरा के बोलावतानी, देखो तारे कितना गर्मी बा, पसीना छूटता, एक लोटा पानी मंगनी हो। पिलात का बाड़ा हरदम सठियाइले रहत रह बुढ़ापा में। तोर परीक्षा बा, तनी पढ़ ना। है का मोबाइल देख ले बारे? तारा पता बा मोबाइलवे से पढ़तनी। तो इतना लेट काहे लगैले? वही थोड़ा कान में लगैले रहनी है, ना सुनाइल। ए सर, सुधर ना जा, सुधर जा। जा तनी एक गिलास पानी ले आवे। तो जो ना जा तनी। बाबू पानी। है बाबूजी। ए एगो बात कही। कौन ना? खिसियइबा ना नु? ना खिसियाए। जा तनी एग्जाम देवे। एग्जाम दे के आवत है नु तो हमार बियाहवा करा दी। सब लोग पढ़ाई करेला विद्या हासिल करे खातिर, ज्ञान हासिल खातिर करे खातिर, आ तू सरौ बियाह खातिर पढ़ता रह। हमार बियाह ना होई? अरे तो होई ना, हमार कराई। फिर गोड़ लगता नी। रे, दू बेर काहे ला गोड़ लगले है? 2 बार ये से गोड़ लगनी है। एक बार परीक्षा देवे जाता नी, आ दूसर का आयम नु तो हमार बियाहवा करा दिया यही से। ए सरौ हो, बड़ा तेज भइल बाड़ा तू, सब चिन्हता नी हो। गरियाओ मत, बियाहवा करा दिया। जो खुश रह, जो परीक्षा दे के आओ। जाता नी परीक्षा देवे। जो बाबू, ए बाबू, जाता नी एडमिट कर ले लेनी। ठीक बा, जा बाबू। याद बानू तारा? हाँ, हमारी याद बा। बियाहवा? हाँ हाँ हाँ। हाँ, जाता नी। जा। ठीक बा। छे जी, जाते ने एग्जाम देवे। गोड़ लागते नहीं। खूब खुश रहो। दादी माँ जाते ने एग्जाम देवे। खुशी रही, गोड़ लागते नहीं। बकरी चाची, हम जाते नहीं एग्जाम देवे। अब बियाहो करे के बा, तनी बढ़िया से आशीर्वाद दो। ठीक बा? जाते नहीं। सर बते एग्जाम देवे जाता रे का रे? हां, एग्जाम बा। कांग्रेचुलेशन। ढेर झांटू झांटू इंग्लिश मत बोला। जा जा जा। जो सरवा जो। हे भगवान जी, हम एग्जाम देवे जाता नहीं। हमार बाबू कहले बा बियाह करावे के, तनी हमरा पर ध्यान देम, आशीर्वाद दे देम बढ़िया से। ठीक बा? बच्चा, परीक्षा में तो तू पास जरूर हो, लेकिन तोहर बाप तोहर बियाह ना करी। ना ये भगवान, हमार बियाह करे के बा। हाँ, दोबारा देख ले में हनुमान जी, हमारा बाबूजी के केहू का मनाना दे। hours later. चलो एग्जाम तो खत्म हो गई बेरा। अब चल तनी घरे, अपना बुढ़वा से बियाह कराइए के छोड़े में बेरा। चलो हैकर का जरूरी बाप, छोड़ा चलो। अरे बाबू, रुक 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 रुक। कहाँ से आवत रे? एग्जाम देके। अच्छा, परीक्षा बढ़िया से बीतल हो? बहुत बढ़िया गइल। एक आदू सुनिए, का तो बढ़िया नंबर से पास कर जेबे तो तोर बाप ऐसो बियाह करा दिए तो। हमारे बाबूजी बियाह कर रही हैं, वही लगा तनी। हाँ हाँ ठीक बा, खूब पढ़ पढ़, खूब मन लगा के पढ़। बाबू हो
बाबू हम एग्जाम परीक्षा दे के आ गई नहीं बाबू। परीक्षा दे देलो। हाँ बाबू, दे के आ जियो गए। ए बाबू जियो जियो जियो। सुनो ना, अब चलो ना बियाह करा दो। ए बियाहवा तो तार होइबे करी मर दे तू नहीं। ना हमरा अभी बियाह करे के बा। यही बेरा हम बतिया तनी बाबा से। बाबू बतिया। हेलो झिंगन बाबा। हाँ हेलो पांडे जी। हाँ नमस्कार नमस्कार। प्रणाम प्रणाम पांडे जी। ठीक बा। हाँ यहाँ ठीक बा, यहाँ सबके ठीक बा नु। हाँ यहाँ सब ठीक बा। अरे बाबा तनी हमरा लइकवा पर ध्यान देले रहती। ध्यान बाटे जियान भइल जाता। एक गो तो लइकवा। रुकी ना पांडे जी, एगो आदमी के फंसैले बनी, रुकी लेके आवत तनी बरा। हाँ ठीक बा आवल जाओ। दादा हो दोनों बाप बेटा पूरा खोखुआ गेल बा। चैन से हम नहीं खदेस। मिश्र जी बड़ा बढ़िया दूल्हा मिलल बा। चली हेने। सब छोड़ी महाराज आई है बैठी। अरे महाराज इतना ना निमन लइका बा कि हम लोग का बताई। अब के इंटर के परीक्षा देवे गई रहलक ह। ठीक बा नु, चली देखल जाओ। दिक्कत ना होई, बेटी के फूल खानी रखे सन। अब रउए पुरोहित जीवानी रउए पर सब बा। चली तो चल। प्रणाम पांडे जी। प्रणाम कहल ना जाओ। जी सब ठीक बा, अपन सुनाई ना। बहुत बढ़िया। ये आई लड़की के बाबूजी। प्रणाम बैठल जाओ। बैठेगा। कुछ लड़कियों के बारे में बतावल जाओ आगे के। बहुत बढ़िया सब जनले बानी रुआ लइका बोलाई जल्दी हमरो बियाह करे के बा। जल्दी होने अब निपटावल जाई। सब का रखल बा ई सब में। अरे शादी ब्याह तो हो तो रही, कुछ लेन देन के बात हो जाई। रुआ लइका बोलाई, लइका के देख लेम तब नु लेन देन बतियाई जाला महाराज। रुआ केंगा बतियानी। अरे सूरज में दाग बा, चंदा में दाग बा, हमार लइका तो सोना बा महाराज। तो सुनना बात रुआ बोलाई, डराई न बोलाई लइका देखत रुआ जेंग कहे मंग दियाई। ए पांडे जी घबराई मत, रहू सब व्यवस्था कोई। अरे प्रभु जब रउआ बानी तो हमरा का सोचे के बा। बबू आई हो। बाबूजी जियत रह बाबू। प्रणाम करो। इहे लइका बाड़े, देख ली। लइका इहे लइका बाड़े। लइका तो बड़ा जचता हमरा। लइका पूरा का सोचता नहीं बढ़िया बानू। लड़का बढ़िया बन। लइका राउर A1 के बा। अरे हम कहनी है ना, बहुत बढ़िया लइका बा। ऐसा लइका तो कहीं ना मिली रउआ। ठीक बा, राउर बात माना तनी हमू बाबा से बतिया ली। ठीक बा, बाबा से बतिया तनी। ठीक का बाबा ई सरवा के कुछ होइल ही नहीं खे। आ देखा तनी केंगा मांगता। आ देखनी बकरी चरावत लग, बकरी के घास खियावत लग। बाप रे बाप। आ करकट धइले बा। आ कोहत का करकटवा उतार के आ अथी पका ढलवाए तनी बताई। आ रुपया मांगता 5 लाख। आए एगो 4 व्हीलर। ई कौन बात ह? साले के मुंह नहीं खिजेगा, मांगत रन जाएगा। आए आ लइका है देखा तनी आपके इंटर के परीक्षा देले बा। हमरा नहीं खे मन। तो का कहे के विचार बा बताई। अब मान जाई हैं तो हम कहिए देम उतना में, ना तो ना कइल जाई। ठीक बा, साइकिल बा 50,000 रुपया मांग जाइहन। हां तो फाइनल कर दिया। हां ना ओहिमे कुछ बढ़ा दिए। हाँ अच्छा ठीक बा। ठीक तो का बुलावल जाओ तो। हाँ बुलाए। ए पांडे जी कहल जाओ। बैठल जा। कहनी हसन हाँ कि इनकरा बा 5 गो बेटी। अच्छा ठीक बा। आई पहल के सुरे बेटी बाटे। हाँ ठीक बा नु। तो बहुत इनका स्थिति दयनीय चलता। अच्छा ठीक बा। तो एमे कुछ रहम कइल जाओ जन यहाँ कहता नहीं, ओमे बतावल जाओ का कइल जाओ, कुछ और बढ़ा दे। जैसन इच्छा राउर हम तैयार बानी। तो ठीक बा। तो यहाँ का कहा नाम बाटे 50,000 रुपया नगद आ एगो साइकिल रुपया के दे देवे के। हाँ ये तो यहाँ कहता नहीं। ई उचित नहीं खेला। में कुछ बढ़ा लइकवा के पढ़ावे में पोसे में बहुत खर्चा भइल बा। 15 साल के यहाँ के लड़की पोस के हम 80 साल तक ले खियावत रही। रउए होशियार भइल बानी। अब कुछ बढ़ा दिया वही में महाराज। कुछ बढ़ाए तनी कह तनी 1 लाख रुपया। एगो 3 पहिया जौन साइकिल आवेला उ ले ली रुआ। छौड़ा हमार विकलांग बा, 3 पहिया सुनी ना, अंगुरिया दुगनार लख। अंगुरी से का करे के बा? अच्छा बियाह करे के बा उतना में तो बोलिए ना तो हम जातनी। ए जी उतना में बियाह ना होई। बियाह ना होई उतना में। हमरा बियाह नहीं के करे के। गरीब बानी वहां के। ना चाहिए, हमरा ना चाहिए। हमरा बियाह करही के नहीं के।
बियाह करही के नहीं खे रुआ जा ना ठीक बना होई बिया जा तारो सन कहां देखली तारो सन कहां देखली जा लइका बाटे तो जा जा ठीक बा जा बियाह करबो लइका के ना करे हम 50,000 के बैल मिलता हम ना करम रुआ लगे जाई ए महाराज कैसन रुआ आदमी लगे चल आवत नीचे पास के बियाह करे आ रुआ मजाक कइले बानी अच्छा एकरा बाद से बढ़िया तो बोले ना हां पैसा ना बियाह ना अच्छा ठीक बा पैसा ना बियाह ना अच्छा माफ कर दिए एकरा बाद से बढ़िया ना माफ करे रुआ का पूछ के नहीं हमरा लगे अगुआ ए रहुआ ऐसो ना हुए जे पास के ऊपर पर महाराज अरे महाराज अगुवाई रुआ करे आइल बानी मत कहीं रह दी अगुवाई करे आइल बानी हमनी के परिवार भागे आइल बानी रहुआ ना रह दी ना यार हमरा नइखे करे ना हमरा करही के नइखे जाई खाजा नहीं कहां से आ जाता बाबूजी हां का भइल ए भइल का ओकरा कुछ बा नहीं के कुछ नइखे पैसा नइखे देत ए तो पैसा नहीं के देत त बियाह ना होई हमार रे गाड़ी नइखे देत जा तू दहेज में रह जइबो कुछो नइखे देत कुछो दी तो तब न बियाह कइल जाई गाड़ी बांधे में भाड़ा कइल जाई तो पैसा लगी कि ना लगे लगी रुपए नहीं के उना दी हमर एंग राजम का ए सरऊ बड़ा होशियार भइल बड़ा हमरा पैसा से तहार बियाह ना होई तो एगो बात जान लो हम भाग के बियाह कलम नु तो मत बोलिए हमरा के हम जा भाग जाइबो तो कुटी कुटी काट देब तारा के जान भाग जो भाग भाग का हलवा फूल गई ना ए फूल गई नहीं है तोहरा भी अब सहात नहीं खा ई जवानी पापड़ हो गइल बा एनहु कुरकुराता ओनहु कुरकुराता एगो हमार बुढ़वा बा बियाहे नहीं के करावत हमार सुना ना चलो ना भाग चल तहार का विचार बा चली भाग चल चल जा चली Run.